जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी, मैं प्रताप साहू, मोर मिनी व्लॉग में स्वागत हे। त संगवारी हो, हमन जाथन आज रोहन भाई साथ घूमे ला गाड़ी में, फटफटी में। ते डेली नीड्स हरे, तेला आइसक्रीम खवा देथों पहली। त संगवारी हो, मैं खात खात सोचत रहेंव, अगर कोई खिलाने वाला रहतिस त बड़ा कन खातेंव ऐसे करके। त कोई नहीं, फिलहाल मैं हूँ खिलाने वाला, मैं खवात हूँ। खाए के बाद थोड़ा खट्टा मीठा खाए के मन करत हे, त हमन जाथन बस स्टैंड कर, खोजत खाजत, घूमत घामत। त संगवारी हो, समोसा बड़ा हेबे, गुपचुप चाट हेबे, त हमन पहली समोसा पैक करा लेथन। ओकर बाद रोहन भाई थोड़ा गुपचुप खाहूँ कहाथे, तेला गुपचुप खवा लेथों। ये दे, बहुत खुश हो गे हे, गदक जथे एक्कन में। ये दे, बहुत अच्छा लगे, पानी आ गे मुंह में। त संगवारी, अब हमन चलथन। कमेंट करके जरूर बताओ वीडियो कैसे लगिस ओला। गर्मी हे तेकर गन्ना रस पैक करा लेथन, दो गिलास। भाई बहुत खुश हो गे आज, बहुत खवाइस पियाइस ऐसे करके।